राधा गोविंद हे पारी करो राधा गोविंद हे ये पारी करो हाय कोठे कोठे गली पहिलानी सकाळ आइबो नतिया गिरे हाय कहला तू जोटा डालू राधा गोविंद हे पारी कर हां बिजु कहती तू कम मरी बोली लेकिलु कोटाई ढोली बाड़ी खिया हां हे बाड़ी खिया तो जीव बोली हिंदी हेलाड़ी कुआड़े जीव जे को कान धइलाड़ी रे बाड़ी खिया रे बुआ कहिबि नि आउ आई तमे कुआड़े आसिला हमें आसीबार कारण हला सुनिली कन मो राम रजा हउजी आउ तेनी करी नसर पसर है कि पळे आइची ये भोजी भात कंडे भल हैथिबो नाइलु की रानी मां को टिके देखा करिया कि जिबाकु भी पाइबो ओलो गोटे कथा भूली जाईची कने कि दे एटी ओली के हउची ऐस लक्षणी हैथा हाथ काचा बजर हैथौ 108 उत्तर पर माई हौ अंक मन कर माई पहरांड भले रे थांतु हाय ओ रामचंद्र राजा होचंती बाड़ी खियार पुआ पेटे पी गया जी तोर ज्ञान हरि गलानी हां अचुतना मुहंटा देखौती कि रे बाड़ी खिया आई का कि दे तू देखिलु देखिनी तो बाटी गंध होती बाड़ी खिया ना मु सुनिची आ आले कोठे हां कोठे कोठे हां ए याडी जाइथिलु ही घर भीतर पइथिलु बाड़ी खिया गंध होतला बाटी आई ओ से कथा छाड़ रामचंद्र तो राजा हेले जो कथाटा कहिलु हां रामचंद्र को आजि राजा होथि की आजि होछुंदी आजि नु आउ काली ठार हे सारिले ए कुंदरांड मत मिछ कहला बोधे आई केते भोजी बात हेतिला केते बाणर सरी फुटुतिला हां आ हम समस्त जाइतिल ना बेपार जोरिया भी होथबो के जानी हां के जानी ऐसे बेपार होची जहा होची हो हमर को जाइती हां आई ओ रामचंद्र तो काली ठार जाय सारिले हां तू गोटे काम करिबु की कोन कहनु राजनर पछपट को जिबु हां सेठ जे सब फल्ली मान पड़िबो हां सेठ जे जाती खाइ देबो या तो माई परांड को कहनु भल्ला से गोटेइबो अरे तो माई परांड को आघ माई परांड को कहनु आघ माई को दादा जोड़े जोड़े हेटा गोटे कुंदुटा को आनीतला हेटा को छाड़ी के गोटे लेंगा आनीची हां देखलु की मु देखिनी आ किए देखिची तम घर सदाले चल बचल मु जानिनी हां आई ओ रामचंद्र तो राजा सारिले हां आ कोन करिबु कना करबी हां कोन करबी मो रानी मां सहित टिके देखा देखी करके जिबी आउ ताहातरे कथा है गेउ देखिउ ना घर भांगिया देबु मु को का जन्मरु घर भांगिमी कहती मेसिन खराब मेसिन खराब हमरा चारे खराब हे जाई काली छे से कहती कहती बूढ़ी रहती बुढ़ी जगरु दीची नहला हाड़ा गंगार बड़ंदानी आई हाडिया भाई भाई तते बाहा हबो मते बाहा हबो हाडी हां हाडी ए बाड़ी घर पर जोरिया हां तते रखियो सिए के रखिबो बाड़ी घर सहित कथाटा है मोर को लाभ अछि मु जाउ हाड़ी पर केते काम अछि जाऊ जा आई अले बूढ़ी हाडे पड़ी खालो आई कोन कि तो कान्ना पाउ दु सहन किलो बुढ़ी जो माई परांडर कान्नी को दूर होजी एटा खालटा हे हेरा तू मरी बनु मु ठीक बाटे रे जाई तू बाड़ी घर बो बगिया बाटे बतेई आई ओ मु गोटे कथा सुनची सत कथा की शीघ्र देरी कर तू को पारा खाउछु को बाड़ी घर बो कहतला हां एई कुंदा बाड़ी खा कहला बुढ़ी पारा ए जो पाख बाटे तो है तुमे कह देबो बाड़ी घर बो कहती पारा ए तो कहला कहछु मो संगे काली गाड़ी जीवो मु ने बियाकू मो संगे जीवो तुम संगे जीवनी मो हातरे जीवनी मो साथरे जीवा दरकार नहीं बिया बाड़ी खेडा हां से कहती पारा खाई बुढ़ी ए तो कहला बाड़ी खा ku हच बोलती ए पारा खाई बोली मते एटा कुछ किया रे पारा खाई बोली मते
ହସୁଥିଲା ମୁହଁଟା ଦେଖାଉଛି ମୋ ବାଡ଼ି ଖରାପ ଏ ମୁହଁରେ ନିଆରେ ପାରା ଖାଇ ବାଲି ମତେ ବିଜୁଳି ମାଇଲା କିରେ ବରସା ଇନ୍ଦ୍ର ବରସିବେ ବାଡ଼ି ଚାର ପିଲେ ତମେ ବରସୁଛ এটা কুয়াড়ে নেই গলানি কুয়াগে লাগিরে কম বন্ধ মান করি সাইলেনি বাড়ি গিয়া মধ্যে বাড়ি খাঙ্গা চইতে কথা আটা হাইকি লাভ কিছু নাই আরে এটা তলুকু দাউনু কিয়াঙ্কি রে হ্যাঁ কিয়াঙ্কি লোক এটা কাটি সাইলেনি আরে কিয়াঙ্কি লোক হসা করছ কি রে আই হ্যাঁ কହୁছি নটা ব্রাহ্মণ কেমতি নদী পার হবে କିଏ କହୁଛି କି ରେ ହେଇଟା ମଝିଟା ଯୋଟା ଫିଟା ଭିଡୁଛି ପେଲା ପେଲି ହେଇକି ପଳେଇବେ ଆଉ କଣ କେଇତେ ପାର ହେବେ ବାଡ଼ି ଚାଲେ ପୁଅ କି ହସ ହସ ହସୁଛୁ ନା ମୁହଁଟା ଦେଖୁଛୁ ମୋ ବାଡ଼ି ଛା ହରେ ତମ ମନକୁ ମୁଁ ପସନ୍ଦ ହଉନି ହେଲେ ରାଣ୍ଡା ଆଣ୍ଠି କରି ଦିଏ ତମ ମନକୁ ଆସୁନି ମୁଁ କଣ ନାନୀ ହଉଛ ମ ସବୁ ଉଣ୍ଡା ଉଣ୍ଡି ହେଲେଣି ମୁହଁକୁ ତଳକୁ ବତିକି ରହିଲେଣି ବାଡ଼ି ଏ ରାଣ୍ଡିକୁ କମ ଆସାମୀ କହିବୁନୁ ସବୁ ତମରି ପଟେ ଅଛନ୍ତି ମୋରି ପଟେ କେହି ନାହାନ୍ତି କି ରେ ନାଇଁ ବେ ମୋରି ପଟେ ସବୁ ଯାକ ଆଲୋ କେତେ ଯେଟା ହି କରୁଛ ଭାଙ୍ଗି ଦେବି ତୁମ ବେକ ଭାଙ୍ଗି ଦେବି ତୁମ ବେକ ଚାଲ ଭଲ ଏଇ କୋଉଠି ବାରିପଟୁ ଗୋଟେ କି ଆଣିଛ କି ରେ ଆଉ ତମକୁ ମାଇପ ମାନେ କଣ ପେ ବାଡ଼ିଖିଆ ମଙ୍ଗଳାଖିଆ କଣ ପେ ବାଡ଼ଉଛନ୍ତି କି ଆଉ ଏଇଠି ସେ କାছে ବାଡ଼ିଖିଆ ପଳେଇ ଆଉଛ ଏଠିକି ନୀଳା କରିବ ବୋଲି ଆଉ ଏ ମଥନକୁ କହି ନ ଦେହେ ଏ ଲଗାଇବି ନିଆରେ ପାର ଖାଇ ବୋଲି ମତେ ତମ ମନ ଇଚ୍ଛା ତ ଛିଡ଼ା ଛିଡ଼ି କରିବ ତମ ମନ ଇଚ୍ଛା ଯାହା କରିବ ଆଉ କଣ ନୁହଁରେ ହସୁଛୁ ନା ସବୁ ଦଉଛି ମୋ ବାଡ଼ି ଖିଆ ହଉଛି ନା ଆଉ তো বাবা পাচিলেন ମୁଁ ବୁଢୀ ହେଇ ଏଇଟା କିଏ କିରେ ଗୋଟେ ଯାଉଛି আইরে মাংডতে দেখে ଏଇଟା ବାଡ଼ି ଖିଆ ନଦୀ ନଦୀ ଜୀବନ ଯିବ ଆର ଯାହା ଜଣା ପଇଲାଣି ତ কহছি কহনি নলে মারিব ଏଇଟା ପୋଡ଼ା ଗାଣ୍ଡିଆ ମାଙ୍କଡ଼ଟା ତ তাকু কহনি সে মারিব ମାରିବ କହୁଛି ବାଡ଼ି ଖିଆକୁ ଘୋଡ଼ା ବାଡ଼ିଏ ଦେବି কহছি বুড়ি ଏଇତେ କହିଲା ତୋ ମାଇପ ଦାଣ୍ଡ ସଦାବେଳେ ତତେ କା ରୋଗ ଧରୁଛି କିରେ ହେ ଟୋକା ବାଡ଼ି ଖିଆ ହଇରେ ତତେ ଯୌବନ ରୋଗ ଧରିଲାଣି ବୋଧେ ବାଡ଼ି ଖିଆର ପୁଅକୁ কহছি শিবকু নাগ দেখানি ଏଇତେ କହୁଛି ଶିବକୁ ନାଗ ଆଉ ନାହିଁ ସବୁ କନେ ଫଳ ହେଇଗଲାଣି ବାଡ଼ି ଖିଆ কহছি চাহা গরম কেটলি ঠান্ডা ଏଇତେ କହୁଛି ବାଡ଼ି ଖିଆର ପୁଅ ଗରମ ତ ଖାଇକି ଆଉଛି ସେଥିପାଇଁ ଥଣ୍ଡା କରୁଛି ତୁ ଯାହାରି ଏଠି ଥଣ୍ଡା କରନା ପାଣିରେ ପୋଖରୀରେ ପୁରେଇକି ନେଇକି ଥଣ୍ଡା କରିବୁ ଗରମ ତତେ ଉଠଉଛି ବେଲେ କଣ ହନଉଛି এ বুড়ি ମୁଁ ବୁଢୀ ହେଇଯାଇଛି ତୋ ମାଇପ ରାଣ୍ଡ ଭାରି ଟୋକି ଆଉ ନୁହଁ 16 বয়স 16 ବୟସ ଏଟା ମରିବ ଆଉ 2-4 ଦିନ ଗଲେ ମୋ ବାଡ଼ି ଖିଆର ପୁଅ ଆରେ ମତେ ସେ ଡାକିବା ବୁଢୀ ଦାଦାନ୍ତ ଦେବି ଚୁପୁଡି ଦାଦାନ୍ତ ଦେବି ଉପାଡି ये मधनକୁ କହି ନ ଦେହେ ଏ ମରାମକୁ କହି ନ ଦେହେ ଏ ଲଗାଇବି ନିଆରେ ପାର ଖାଇ ବୋଲି ମତେ আলো বুড়ি সে মরিব এই বাড়ি খিয়ারে পুଅ ହଟିଆ ବୋଲି ଯାଉ ହେଲେ ତତେ ଦଉଛି ନାମ ତୁ କର ଉପରକୁ ହାତ ଦେଖୁ ଏରା ଲଫଙ୍ଗା ବାଡ଼ିକି ଏମାନଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇକି ମୋର କଣ ଲାଭ ଅଛି ପାରା ହେଲେ ନାତୁଣୀ ବୋହୂ ମାନେ ଆଙ୍କମାନଙ୍କ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇକି କିଛି ଲାଭ ଅଛି ଜମାରୁ ନାହିଁ ଏରା ଗଞ୍ଜେଇଆ ମଦୁଆ ତିନିଟା ଯାକ ମେଳା ମତେ ଏମିତି ଲୋକ ହତ୍ୟା କରିବେ ମୁଁ ଯାଉଛି ହେରି ବାଡ଼ିଖିଆକୁ ଚୋବେଇ ଦେବି ଆମ ଯାଉଛି